कि सामाजिक न्याय के पुरोधा, गरीबों के मसीहा हमने के लालू चाचा आइल बानी। यह बात के जानते हर गरीब के मन में खुशी के लहर दौड़ पड़ल कि हमने के भगवान तो अब आ गई, अब हमने संगे कोनो अन्याय ना होई। सुतला हमें देखनी तब तो अद्भुत सपना हो। सुतला हमें देखनी तब तो अद्भुत सपना हो। ओइले लालू चाचा जी हमारो हो, खुश भइले गोरी बोला चारो हो। आज हर गरीब बेरोजगार हो चुकल बाड़े, हर गरीब के रोजगार छीनल जा रहल बा। आज रेलवे BSNL के कर्मचारी सड़क पर रोजगार मांगता रे। जब हर संस्था प्राइवेट हो जाए तो 8 घंटा के बजाय 12 से 18 घंटा ड्यूटी करे के पड़ी और मात्र 8 घंटा के पगार मिली। आज हर गरीब के घर उजाड़ल जा रहल बा। जमन बसेरा हमनी के लालू चाचा हर गरीब के बना के देले रहनी हा, आज वो बसेरा पर जबरन बुलडोजर चलावल जा रहल बा। काश आज हमनी के लालू चाचा बाहर रहती तो ऐसा दिन देखे के ना मिले। गरीबों के नोहरी गरीबों के झोपड़ी जबरी बुलडोजर चलावता। अमीरूद भगवती के हाथे गरीबों के सरकार गुलाम करावता। गरीबों के नौकरी गरीबों के झोपड़ी जबरी बुलडोजर चलावता। अमीरूद भगवती के हाथे गरीबों के सरकार गुलाम करावता। नौकरी ए चाचा रउआ सब यह बात के जानत बानी कि 90 के दशक में छुआछूत एगो ऐसन बीमारी रहे कि जेकरा जकड़ में दलित पिछड़ा के बोले के अधिकार ना रहे। यहाँ तक कि खटिया पर बैठे तक के अधिकार ना रहे। हर जगह जाति सूचक गाली सुने के पड़त रहे, हर जगह दबावल जात रहे। मगर वही समय सामाजिक न्याय के पुरोधा, गरीबों के मसीहा हमने के लालू चाचा सत्ता में आईने और सत्ता में आते सबसे पहले सब केहू के एक समान बैठे के बोले के अधिकार दिलौन। ओह समय भी पटना के गांधी मैदान गिरवी रहे, पटना जंक्शन गिरवी रहे जेके हमने के लालू चाचा मुक्त करैने। आज फिर से उहे काम हो रहल बा, हर सरकारी संस्था के बेचल जा रहल बा। काश आज हमने के लालू चाचा बाहर रहती तो देश के हालात ना होई।
छुआ छूत भेद भाव से ललची दिलोइनी जिए के हकवा आजादी से रोहिना सरकारी हो पीतल नारे लहवे तू ही बचोई बराबादी से छुआ छूत भेद